छोड़ के ना जिहो मोर बुडू मई नसीन हाल में, छोड़ के ना जिहो मोर बुडू मई नसीन हाल में। अब तो डट के बाज गिल बाटू मई तोहार मैया जाल में, अब तो डट के बाज गिल बाटू मई तोहार मैया जाल में। दीदी देवटन भोक्ती सद्दा तुहिन मंकी रठू, दीदी देवटन भोक्ती सद्दा तुहिन मंकी रठू। कबू कबू मन करत चुमती रहूं तुहार घोटैला गाले में। छोड़ के ना जियो मोर बुडू मई नसीन हाल में, अब तो डट के बाज गिल बाटू मई तोहार मैया जाल में। हो कि नहीं? शक्ति का मोर तरफ से बड़का दसई और आईना दिवाली के ढेर से ढेर शुभकामना। रातिक नींद बोल उड़ा के हो, रातिक नींद बोल उड़ा के हो, मोरिक दिल तू चुरा के हो, मोरिक दिल तू चुरा के हो। दाई बाबन से मोरी घाट मांग के, दाई बाबन से मोरी घाट मांग के, लगन गाठू तू जुड़ा के हो, रातिक नींद बोल उड़ा के हो, मोरिक दिल तू चुरा के हो। तोहार नाव पर पंचायत बैठे न मन बा, जटिकी तोहार नाव पर पंचायत बैठे न मन बा, मही तुही से दिल लगई न मन बा। तोहार नाव पर पंचायत बैठे न मन बा, मही तुहिन से दिल लगई न मन बा। तू खुद से फैसला करे नहीं जन ठोका हुन, तू खुद से फैसला करे नहीं से ठोका हुन। वो एक मारे बुझी तुहिन तोहार घर से उठे न मन बा, वो एक मारे बुझी तुहिन तोहार घर से उठे न मन बा। पहाड़ी समाज के मिश्रित समाज बावे उनके पहाड़ी समुदाय के पर्व में हमरे शामिल होना और हमार थार उनके कार्यक्रम में वहाँ के सहभागी होना का नायक तो हमार सामाजिक सद्भाव गिनू तू कटती गईलो, मैं उपजैते गिनू तू चरैती गईलो, तू कथू की मोर लग का कर लो। ताली बता दी बुआ हुआ कर दीदी। धन्यवाद। निर्णय स्वीकार करके आने लेको से मैं हमार red star TV के प्रबंधक बसंत जैसी लगायत के सबको मंच में आसीन दूर दूर से हेती रहल हमार खरौला के बाहर गांव के सबको जन मैं आज ही कार्यक्रम है सफल पार दे लग आ दिले से मैं सबको जन मैं अनिल चौधरी की तरफ से और हमारे संगाई क्लब की तरफ से मैं सबको जन धन्यवाद व्यक्त करना। जोन बाटे वहाँ पर सम्मान एक तो हमरे अपन तरफ से फिर तरफ का करे की वहाँ होकर के जोगाइल और वहाँ होकर के बचाइल संस्कार संस्कृति के हिन, चाहे जैसी के चाहे रात के हुले से दिन के हुले से, लेकिन दिन के कौचा करे हुल करे से विशेष करके आजकल के अपने होकर सकून के पटावा वही कोई ठाव में अपे उतना बढ़िया से असुरक्षित नहीं हुई, हमरे सुरक्षित नहीं हुई। तहे मारे हमार नेपाल में देखते बाटी 2324 गते की घटना की लई करके तहे मारे विभिन्न ठाव में रात के कार्यक्रम नहीं हुए कारण यही हो। लेकिन इफन आज विजयादशमी और ई जौन बा अब ये विजयदशमी के बाद में आज जौन बा इफन हमार दशई हो, तहे मारे इनके दशई मान के नहीं सबको जाने फिर के खुशी हो देगी कहना मैं अपन मन से दृढ़ संकल्प करते अपने होकर से धन्यवाद देना चाहूँ। और विशेष करके यहाँ जौन बाटे हमारी कार्यक्रम के संयोजक होकर जौन कार्यक्रम रचले बाटे शायद महिला लागत बहुत बहुत विचार करके वहाँ होकर सोचले बाटे, तहे मारे मैं ई वहाँ होकर फिर ढेर से ढेर धन्यवाद देम। और अपने होकर चाहिए जहाँ फिर है भी ई कार्यक्रम में हमारे संस्कार संस्कृति के जौन बा के हेरे टन अपने होकर आ देवी कहना। और मैं दशई दिवाली का इना जौन बा ई सकून के शुभकामना देती और अपन छोटा मोटा एक चुटी सुना दियो। मैं एक थोड़ गजल एक चुटी मैं ले बाटू, वो गजल छोट मोट बाबई मैं बनेले रहूं काकर के एक ठो हमार विभिन्न जात जाति के माध्यम में हमार थारू जात हमार भाषा जौन बा वो चीज फिर हरेते बा। तहे मारे एक ठो मैं धरले आतू, एक नाम हो तू मोरिक लग का कर लो, तू मोरिक लग का कर लो कहना एक ठो मैं शीर्षक बावई एक ठो गजल हो एडी हुई कहले से एक ठो मैं चेक करके अपने होकर ताली बजाए के अनुरोध करता हूँ, ताली जोर से बजा दीजिए। हाँ ये ताली कहना का चीज देखाई कहले से कि ताली बजेबो कहले से हम कटती गईलो, मैं बोईती गिनू तू कटती गईलो, मैं उपजैते गिनु तू चरैती गैलो, तू कथू की मोर लग का कर लो। ताली बजा दी वाह वाह कर दीदी। धन्यवाद। मैं जोड़ती गैनु तू छैती गैलो, मैं जोड़ती गैनु तू छैती गैलो, मैं बटोरती गैनु तू छिटकेटी गैलो, और तू कठो की मोर लग का कर लो। ताली बजा दो वाह वाह के लो। धन्यवाद। मैं सैठती गैनु तू बिगड़ैते गैलो, मैं सैठती गैनु तू बिगड़ैती गैलो, और मैं धोती गैनु तू लिटकैते गेलो, और तू कठो की मैं का करूं। मैं बहरती गैनु तू बंद करते गैलो, मैं जुतेते गिनु तू फेंकती गैलो, और तू कठो की मोर लग का कर लो। धन्यवाद। और फिर मैं बिनती गैनु तू उघलते गैलो, मैं बिनती गैनु तू उघलते गैलो, और मैं तरसैती गैनु तू हिलवैते गेलो। तब जाके फिर और फिर अथी बार फिर ताली फिर बजा देबो वाह वाह कर देबो थोड़ा के थोड़ी के बाबू नारा के साथ में आज एक दसैं मिलन विशेष सांस्कृतिक कार्यक्रम 2082 के औपचारिक कार्यक्रम के सभापति ज्यू, उस के बड़का पहुना ज्यू और हमार खास पहुना का और सबको पहुना के मंच में आसीन और बुद्धिजीवी समाजसेवी सुरक्षाकर्मी पत्रकार जो और ये मंच में आसीन सबको दर्शक हुगन मोर व्यक्तिगत और वार्ड नंबर 7 के तरफ से सबको जहन राम राम भावे। कार्यक्रम हमार पहले के रीति रिवाज परंपरा अनुसार तो ढिक्री जगैनक दिन हुई न पर्न रहे, नहीं हुई सकल, काहे कि हमरे फे विगत के दिन में इस तरह के सांस्कृतिक कार्यक्रम करती आए टहली। आज एक दिन हमरे दसैं और आका आज एक दिन कर ली दसैं मिलन कार्यक्रम ओकर लग मैं फिर क्षमा प्राप्ति आटो। और यहाँ आयल सबको जहान दादा भैया दीदी भैया कन ऐना छठ पर्व हो दीपावली के शुभकामना व्यक्त करना चाहता हूँ। और हमार अभी 2-4 दिन के बाद में शकुन के खेतों में धान पाक गिल बा। धान कटना क्रम में मौसम अनुकूलता अपना के वो मौसम अंदाजा करके धान कटबी करना मोर अनुरोध बावे, काहे कि शकुन के हाथ हाथ में मोबाइल बावे, वो मोबाइल मार्फत मौसम संबंधी जानकारी लेके धान कटबी करना मैं सबको धान अनुरोध फिर कर दूं। और रहल बात हमरे पहले से मनाइली दसैं मिलन कार्यक्रम में हमार संस्कृति बचाइक कर लियाटी और यह संस्कृति है लम्बाइना पीढ़ी में वंशज में अपन पहचान रखती। हमार ऐना पीढ़ी के दादू भैया और बहनियों के लैझी का नाम आशा ले बाटू। और ई संस्कृति बचाइक हमरे स्थानीय तह से नगर से प्रदेश से कहाँ कहाँ से का करे पड़ल और कौचा करले से हमार सबको समुदाय हुकन के पहचान रही कना पहचान बचाइक हमरे जनप्रतिनिधि नाटक ले ई बात आगे राखब करना फिर मैं अपने हुकन अवगत करना चाहता हूँ। काहे कि हमार समाज एक तो थारू समाज में रहल नहीं समाज हो, थारू पहाड़ी समाज के मिश्रित समाज बावे। उनके पहाड़ी समुदाय के पर्व में हमरे शामिल होना और हमार थारू के कार्यक्रम में वहां के सहभागी होना का ना एक तो हमार सामाजिक सद्भाव हो, इस सद्भाव कब्बू नहीं बिगड़े कहती। और हमार भाद्रा 2304 24 गते के दिन में जो आंदोलन में शहीद प्राप्त हुए शहीद हुकन शोक हार्दिक संवेदना प्रकट करना चाहतो। वो खाइते रहल सबको भैया बहनी हुकन स्वास्थ्य के शीघ्र लाभ करती फिर से दसैँ मिलन कार्यक्रम के कार्यक्रम भव्य रूप में सफलता हुई कहती अपन छोट मोट बात यही विश्राम करते। बचाई परना हमार अभियान कला मुन्नारा के साथ आज हमारी दसैँ मिलन विशेष सांस्कृतिक कार्यक्रम के आज के ये कार्यक्रम के सभापति श्री हमार युवा क्लब के अध्यक्ष तथा लम्कीचौर नगरपालिका वार्ड नंबर 7 के वार्ड सदस्य अनिल चौधरी जी, अस्ते के हमार विशिष्ट अतिथि लम्कीचौहा वार्ड नंबर 7 के वार्ड सदस्य प्यारेलाल चौधरी जी, जसिता सुनार जी, रेखा चौधरी जी और अस्ते का हमार पूर्व वार्ड सदस्य धनीराम चौधरी जी, हमारे यहाँ चांगाबादी गांव समाज के भलमनसा पूर्णा बहादुर महतो और हमारे यहाँ के खरौला गांव के भलमनसा सुपरस्टार रामदयाल चौधरी जी, अस्ते के हमारे यहाँ उपस्थित हुई हमार बरपीपल ग्रामीण विद्युत के अध्यक्ष जी, अस्ते के हमारी नमूना ग्रामीण विद्युत के अध्यक्ष, खाने पानी ग्रामीण खाने पानी संस्था के अध्यक्ष और यहाँ उपस्थित हुई संपूर्ण अतिथि जी हुकरन, अस्ते के हमार प्रतापुर चौकी के प्रहरी चौकी के प्रहरी जी हुकरन, अस्ते के पत्रकार संघरिया हुकरन और यहाँ उपस्थित हुई सबको दसैँ मिलन और ये सांस्कृतिक कार्यक्रम आयल सबको जनहर मोर तरफ से राम राम करना चाहता हूँ। जोन किस्म के आज हमरे दसैँ मिलन तथा बृहत सांस्कृतिक कार्यक्रम करे जाए करती आज हमरे विकट के दिन से अली फरक तरीका से हमरे कार्यक्रम करे जाई थी। विकट के दिन में जैसे हमरे ढिकहुआ जगेना कार्यक्रम करी, ढिकरी जगेना कार्यक्रम करी रात के हुए, तरह ई वर्ष हमरे उनसे फरक तरीका से कार्यक्रम अपन दसैँ मिलन जगेना कार्यक्रम करे जाई थी। सबको जन अवगत नहीं बावे जोन किस्म के हमार 23 और 24 गते के जेनजी आंदोलन के क्रम में ढेर जाने हमार साधक हुलाटे वहां पर प्रति भावपूर्ण श्रद्धांजलि देती और यहाँ सबको जनहन मोर तरफ से बड़का दसैँ और आईना दिवाली के ढेर से ढेर शुभकामना देती। अपन छोट मोट बातचीत ही तुंगाउटू और ये कार्यक्रम के सफलता के कामना करती विदा हुई तो सबको। लम्कीचौहा नगरपालिका वार्ड नंबर 7 खरौला कैलाली के ये हमार श्री संगारी युवा क्लब के आयोजन में हुईटा और ये कार्यक्रम है आज एक ये औपचारिक कार्यक्रम समापन कडेगलाक संघारी युवा क्लब के अध्यक्ष तथा लम्कीचौहा नगरपालिका वार्ड नंबर 7 के वार्ड सदस्य श्री अनिल चौधरी जी है हार्दिक अनुरोध करती और ये औपचारिक कार्यक्रम है समापन हुई पाछे अनौपचारिक कार्यक्रम चला देख आज एक बुडू कार्यक्रम के बुडू प्रदीप चौधरी और बुडी। Binu Chaudhary जिम्मा देती मैं संचालक श्री राजेश चौधरी ये मंच से विदा होना चाहता हूँ। हस्त धन्यवाद। अभियान दसैँ मिलन विशेष सांस्कृतिक कार्यक्रम 2082 में उपस्थित हुई हमार न्योते है स्वीकार के आयल आज ही हमार ई कार्यक्रम के प्रमुख अतिथि लमकी चुहा नगरपालिका वार्ड नंबर 7 के वडा अध्यक्ष आदरणीय व्यक्तित्व भगवान दिन चौधरी जी, यह कार्यक्रम के विशिष्ट अतिथि लमकी चुहा नगरपालिका वार्ड नंबर 7 के वडा सदस्य आदरणीय व्यक्तित्व प्यारलाल चौधरी जी, यह कार्यक्रम के विशिष्ट अतिथि पूर्व वडा सदस्य समाजसेवी बुद्धिजीवी धनीराम दहुज्यू, सँगसँगै वडा सचिव आदरणीय व्यक्तित्व काशीराम चौधरीज्यू और ये कार्यक्रम के अतिथि हमार पहुना श्री सृजनशील ग्रामीण विद्युत तथा चांगाबारी गाउँ समाज भलमनसा आदरणीय व्यक्तित्व पूर्ण बहादुर महतोज्यू, अस्तित्व खरौला गांव भलमनसा और पूर्व वडा अध्यक्ष आदरणीय व्यक्तित्व रामदयाल चौधरीज्यू, अस्तित्व ये कार्यक्रम के अतिथि श्री बरबीतल ग्रामीण विद्युत सहकारी संस्था लिमिटेड के अध्यक्ष आदरणीय व्यक्तित्व भूपेन्द्र तिमिल सेनाज्यू, सँगसँगै नमुना ग्रामीण विद्युत सहकारी संस्था के अध्यक्ष आदरणीय व्यक्तित्व प्रकाश बहादुर भुलज्यू, सँगसँगै शिवशक्ति खानेपानी के अध्यक्ष समाजसेवी बुद्धिजीवी आदरणीय व्यक्तित्व दिनेश राम चौधरीज्यू, सँगसँगै पूर्व भलमनसा राम बहादुर चौधरीज्यू लगायत मंच में आसीन सबको अतिथिगण, प्रतापपुर प्रहरी चौकी के वरिष्ठ हवलदार साहब संतराम रावल जी और हमार न्योते स्वीकार करके आने को से मैं हमार red star TV के प्रबंधक बसंत जैसी लगायत के सबको मंच में आसीन दूर दूर से हेर्ती रहल हमार खरौला के बाहर गांव के सबको जो मैं आज कार्यक्रम है सफल पार दे आदि से मैं सबको जन मैं अनिल चौधरी की तरफ से और हमारे संघारी क्लब की तरफ से मैं सबको जन धन्यवाद व्यक्त करना चाहता हूँ। सबसे पहले तो मैं ये कार्यक्रम है आर्थिक भौतिक नैतिक रूप से चाहिए सहयोग करिए हमार सहकर्मी मित्र उग्रहण और हमार लमकी चुहा नगर पालिका वार्ड नंबर 7 के कार्यालय है मैं विशेष धन्यवाद देना चाहती हूँ। हमरे नहीं लागत हमरे समय से चुकी बाहर गई बाटी तब पर भी हमरे एक दिन खरौला गांव है चंपन पारी का हिसाब से चाहिए हमरे सबको संगठन के गंठन मंथन से आज टीकक दोसर दिन हमार थारू भाषा में सिका कट है टीकक दोसर दिन में हमरे आज दसवीं मिलन कार्यक्रम है हमरे आगे बढ़ेले बाटी। ये कार्यक्रम है भव्य और सभ्य के साथ में सबको जाने सफल पार करना मैं आशा लेने आती हूँ और मैं ढेर बात नहीं बता के मैं ये औपचारिक कार्यक्रम है मैं समापन करती हूँ। अनौपचारिक कार्यक्रम की मैं घोषणा कर दूं और मैं माइक हमार अनौपचारिक कार्यक्रम के संचालक आरजे प्रदीप सर और संचालिका बीनू चौधरी है मैं माइक हस्तांतरण करना चाहता हूँ। कृपया अपने अपने आगे आदि और संग ये औपचारिक कार्यक्रम है विदाई करती आज हमार न्योता स्वीकार करके आज सबको पाना होंगे एक ठो हमार थारू गीत के कल्चर में चाहिए सबको जाने एक ठो गीत में नाच दी कर मैं सबको जाना अनुरोध करना चाहता हूँ। कृपया हमारे संचालक संचालिका आगे आती है। उठारी ना एक घटी 5 रिप्लाई दूं करके मैं वो मुक्ता के रिप्लाई दे जाई तू। छोड़ के ना जियो मोर बुडू मई नसीन हाल में, छोड़ के ना जियो मोर बुडू मई नसीन हाल में, अब तो डट के बाज गिल बाटू मई तोहार मैया जाल में, अब तो डट के बाज गिल बाटू मई तोहार मैया जाल में। देवी देवतन भोक्ती सद्दा तुहिन मंकी रठू, देवी देवतन भोक्ती सद्दा तुहिन मंकी रठू, कबू कबू मन करत चुमती रहूं तुहार घोटैला गाले में, छोड़ के ना जियो मोर बुडू मई नसीन हाल में, अब तो डट के बाज गिल बाटू मई तोहार मैया जाल में। हो कि नहीं? मोर जिंदगी तो प्रसन्न हो गई, धन्य हो गई। आज मोर नाम पर फिर कोई 2 लाइन लिखते है। मोर जिंदगी तो धन्य हो गई, प्रसन्न हो गई, आज मोरी नाम में फिर कोई 2 लाइन लिख दे। अतरा कटकटाइल करिया गाल है थे, आज कोई सोटेल कह देहल। अतरा करिया कटकटाइल गाल है थे, आज कोई सोटेल कह देहल। अब ये खुशी है कैसे बयान करूं, अब मैं ये खुशी है कैसे बयान करूं, बताओ तू ही बता दे बुढ़ी। अब मैं जीऊं कि मरूं, बताओ बुढ़ी, अब मैं जीऊं कि अस्ते मरूं। मरे तो कहाँ देम ना मई जिए परे। अभी तो हमार कार्यक्रम एकदम ढेर बाकी बावई, हमरे हमार पास एकदम मीठ मीठ प्रस्तुति के बलिता के रिप्लाई देम करके कले रहूं। रातिक नींद बोल उड़ा के हो, रातिक नींद बोल उड़ा के हो, मोरिक दिल तू चुरा के हो, मोरिक दिल तू चुरा के हो। दाई बाबन से मोरी घाट मांग के, दाई बाबन से मोरी घाट मांग के, लगन गाठू तू जुड़ा के हो, रातिक नींद बोल उड़ा के हो, मोरिक दिल तू चुरा के हो कि नहीं बुडू? दिल में तुहार हुकार फोटो, कई जहन के फोटो टांगू मैं। दिल में हुकार तुहार कई जहन के फोटो टांगू मैं। यार झगड़ा बजाइने मन बगा, एक तो बलबा कई जहन मांगू मैं। आजकल तो मैं सुनत हूँ ना, सबको जाने सुन ले बाटी और जन ले बाटी, थारू नहीं होने के ठजने से पुग भी नहीं करती हूँ। जितना देखी उतना कठिन हूँ जब मोर कह के, हो कि नहीं? खाई खाई हमार महिला के हो कि नहीं? हो। तो ले बुढ़ी कहो ना बुढ़ू, तुहार लग गुलाब के फूला टूर ले आटू, तुहार लग एक ठो गुलाब के फूला टूर ले आटू, नहीं मन पड़ी अगर तो कमल के फूला फिर हेर ले कटू। तुहार लग एक ठो गुलाब के फूला टूर ले बटू, नहीं मन पड़ी अगर तो कमल के फूला फिर हेर ले बटू। तू ही पार के छोरम अपन माया जाल में, तू ही पार के छोरम अपन माया जाल में, तुहार अस्त्र अस्त्रा में आजर पांजर के हर चीज में मोहनी डर ले बटू। तुहिन अपन माया जाल में पारक लग, आंजर पांजर हर चीज में मोहनी डर ले बटू। पक्के भी बड़े दमदार दे नहीं, एक रिप्लाई में उधारी ना एक तिक बात देऊ। खाता में लिखी नाव पर पंचायत बैठे न मन बा, जाती की तोहार नाव पर पंचायत बैठे न मन बा, मही तुही से दिल लगई न मन बा। तोहार नाव पर पंचायत बैठे न मन बा, मही तुहिन से दिल लगई न मन बा। तू खुद से फैसला करे नहीं जन ठोका हूं, तू खुद से फैसला करे नहीं से ठोका हूं। वो एक मारे बुढ़ी तुहिन तोहार घर से उठे न मन बा, वो एक मारे बुढ़ी तुहिन तोहार घर से उठे न मन बा। बड़े मीठ मुक्तक नहीं, एक रिप्लाई में ये घचिक पाछी देबू ना। उधारी रिप्लाई हुई ना तब मान से उधारी में अपने होंगे जान ले भी एक रिप्लाई का आएगा क्या आसरा लग भी। वही से पहले सबको जने बड़ा निराश बड़ा उदास बड़ा शिथिल होके बैठल देखटू, थोड़े से अपने होके फिर ऊर्जा देखे भी तो हमार बाबू हुकन के फिर भीतर से ऊर्जा ही नचना मन लगे। तब मारे से अपने होके बिल्कुल भी निराश नहीं हुई। आगे हमार बड़ा बढ़िया बढ़िया नृत्य हमार बाबू फिर से तैयारी अवस्था में बैठ गए बटे।